अब बेरा हे प्रदेश भर के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त देखो दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। दूधाधारी मठ द्वारा रावाभाटा म आयोजित सार्वजनिक विजयादशमी उत्सव के संक्षिप्त कार्यक्रम म सीएम भूपेश बघेल होइस शामिल। कहिस, विजयादशमी अहंकार अउ बुराई ला खत्म कर अच्छाई के संग सत्य के राह म रेंगे के देथे सीख। विजयादशमी के दिन शस्त्र पूजन के होथे विशेष महत्व। सीएम निवास म भूपेश बघेल करिस पूजन। प्रदेश भर के जम्मो शस्त्रागार म होइस आयोजन। नवरात्रि के समापन के संग कोरोना के नवा संक्रमण के संख्या म अउ होइस कमी। प्रदेश भर म कोरोना के मिलिस 1369 नवा संक्रमण मरीज, आठ लोगन के होइस मौत, 1568 लोगन होइन कोरोना ले मुक्त। प्रदेश म लगातार होवत हे गजराज मन के मौत। अब कोरबा कटघोरा रेंज के जंगल म एक लइका हाथी के गइस जान। विजयादशमी म कोरोना प्रसार होए के संभावना ल देखत हुए प्रशासन द्वारा सार्वजनिक रावण दहन ल करे गए रहिस प्रतिबंधित, जेला देखत हुए छोटे रावण के रहिस मांग। पंचायत मंत्री टीएस सिंहदेव अपन रेडियो वार्ता हमर ग्राम सभा म प्रदेश के जनता ले करिस गोठबात। राज्य शासन के नीति, योजना अउ कार्यक्रम के संबंधित सवाल के दिहिस जवाब। बिलासपुर जिला के मल्हार म बिना अनुमति के करे गइस रावण दहन म मेला के आयोजन। रावण दहन के बीच पटाखा के चपेट म आए ले दू लइका होइन जख्मी। रायपुर स्थित कंकाली मठ म साल भर म दशहरा के दिन होथे माता के दर्शन। कोरोना परिस्थिति ल देखत हुए ए बछर आम जनता के दर्शन ल करे गए हे प्रतिबंधित। लोगन मन ल बाहिर ले मिलिस दर्शन। धान के मुद्दा ल लेके विपक्ष के नेता धरमलाल कौशिक राज्य सरकार ऊपर करिस जमके वार। कहिस, धान खरीदी बर राज्य स्वयं करे व्यवस्था, 1 नवंबर ले धान खरीदी बर करिस मांग। चार इनामी मन संग 32 नक्सली मन छोड़िन नक्सलवाद। दंतेवाड़ा एसपी के आघू करिन समर्पण। सरकार के नियम ले प्रभावित होके मुख्य धारा म होइस शामिल। रायगढ़ सारंगढ़ मार्ग म चिखली के नजदीक म रैबार गांव म एक ट्रेलर अउ कार के जोरदार भिड़ंत हो गिस, जेमा कार के परखच्चा उड़ गिस अउ ट्रेलर घलो सड़क ले उतर के खेत म पलट गिस। ये गंभीर हादसा म कार सवार एक युवक के घटनास्थल म ही मौत हो गिस अउ तीन झन गंभीर रूप ले घायल हे, जेमन ला इलाज बर रायगढ़ अस्पताल भेजे गए हे। घटनास्थल म पुसौर के थाना प्रभारी गौरी शंकर दुबे अपन अमला के साथ पहुंचिस। बताए जात हे कि गंभीर हादसा म मृतक के नाम तिलक राम पटेल रहिस हे। रायगढ़ जिला म ट्रेलर ले आए दिन हादसा अउ मौत के सिलसिला बढ़त जात हे। ये दिशा म प्रशासन ला ध्यान देहे के जरूरत हे। शक्ति आराधना के पर्व शारदीय नवरात्र के तिल्दा नेवरा क्षेत्र म धूमधाम रहिस। पूरा 9 दिन ले मां दुर्गा के धूमधाम ले पूजा अर्चना करे के बाद जगह-जगह स्थापित दुर्गा प्रतिमा मन के आज धूमधाम अउ हर्षोल्लास के संग विसर्जन करे गइस। जसगीत गावत अउ मांदर के थाप म थिरकत झुमरत सेवक अउ भक्त मन सादगी पूर्वक विसर्जन यात्रा निकालिन अउ स्थानीय तालाब म नम आंखी ले मां दुर्गा ल दीन विदाई। बेमेतरा जिला म धूमधाम ले मनाए गिस विजयादशमी के परब। बेमेतरा, बेरला, साजा, नवागढ़ संग कई जगह म भारी उत्साह के संग मनाए गइस ये दशहरा। नवागढ़ के मुख्य समारोह म संसदीय सचिव गुरुदयाल सिंह बंजारे होइस शामिल। मुंगेली म आम आदमी पार्टी के होइस बैठक। संगठन विस्तार अउ क्षेत्र के मूलभूत समस्या ल लेके होइस चर्चा। हमार मन के बैठक होइस रेस्ट हाउस मुंगेली में, जेन म हमार मन के मुख्य उद्देश्य युवा प्रकोष्ठ के संगठन ल लेके रहिस अउ युवा संगठन मन के कार्य का हे, युवा संगठन के विस्तार कइसे करबो, अन्य विषय में अइसन चर्चा होए हे। अउ आगे हमन ये सोचत हन कि क्षेत्र में जतका समस्या आत हे ग्रामीण ल अउ क्षेत्रवासी ल, वो समस्या ल लेके हर पखवाड़ा में कलेक्ट्रेट जाके एक ज्ञापन दी अउ वो समस्या के निराकरण करवाई। ये प्रमुख विषय रहिस आज के। सिमगा के अगमधाम खंडवापुरी धाम पहुंचिस मंत्री जगत गुरु गुरु रुद्र कुमार। खंडवापुरी धाम पहुंच के जैतखाम म चढ़ाइस झंडा। प्राचीन समय ले कवर्धा म खप्पर निकाले के परंपरा ला कोरोना काल म भी पूरा सावधानी ले करे गइस पूरा। हर साल अष्टमी के दिन इहां खप्पर निकाले के परंपरा हे। मान्यता अनुसार ये खप्पर निकाले ले नगर के हर प्रकार के विघ्न बाधा ले रक्षा होथे। पाछू बछर मन म खप्पर देखे बर हजारों के संख्या म लोगन जुरियाए, फेर ए दारी कोरोना महामारी के चलत जिला प्रशासन के निगरानी म खप्पर निकाले के परंपरा ल निभाए गइस। विजयादशमी के अवसर म कबीरधाम जिला के पुलिस लाइन स्थित शस्त्रागार म शस्त्र पूजन के कार्यक्रम रखे गए रहिस हे। जिला के पुलिस अधीक्षक सलभ सिन्हा, एडिशनल एसपी अनिल सोनी सहित जिला के जम्मो पुलिस अधिकारी मां अम्बे अउ शस्त्र के पूजा अर्चना करिन अउ कोनो भी निर्दोष ऊपर शस्त्र नइ उठाए के प्रण करिन। पुलिस मन के द्वारा ए अवसर म हर्ष फायर घलो करे गइस। साजा विधानसभा के देवकर नगर पंचायत म अनोखा अंदाज म होथे रावण के दहन। राम मंदिर ले निकल के भगवान राम जाथे रैनी भाठा। पूजा पाठ के बाद पीट पीट के करथे रावण दहन। रावण के माटी ल घर म लाए के हे परंपरा। मान्यता हे के एखर ले घर म होथे सुख, शांति, समृद्धि के वास। छत्तीसगढ़ के पुलिस महानिदेशक पुलिस अउ जनता के बीच अच्छा संबंध बनाए के निर्देश समय-समय म अपन विभाग ल जारी करत रहिथे अउ एखर बर पुलिस ल लोगन से अच्छा अउ मित्रतापूर्ण व्यवहार करे के सुझाव दिए जाथे। फिर कवर्धा म एक पत्रकार के साथ गुंडा मन के जइसे मारपीट अउ पुलिस के अपन शक्ति के पूरा प्रदर्शन करत वायरल वीडियो से तो कुछ अउ ही समझ आथे। पीड़ित पत्रकार रोशन दास मानिकपुरी के अनुसार अपन भाई संदीप मानिकपुरी के साथ पुलिस के द्वारा मारपीट करे जाए के विरोध करे म जिला के प्रशिक्षु डीएसपी निमितेश सिंह भड़क के पत्रकार रोशन दास मानिकपुरी से ही मारपीट करे लगिस। बिलासपुर के सदर बाजार स्थित मंदिर म एक बछर म एक दिन खुले वाला सीताराम हनुमान मंदिर के टूटिस कई बछर के परंपरा। कोरोना काल के कारण नइ खुलिस दशहरा के दिन मंदिर मन के पट। 9 दिन नवरात्रि म दुर्गा माता ला विधि विधान ले पूजे के बाद होए लगिस मां दुर्गा के विसर्जन। शासन के गाइडलाइन के पालन करत हुए बिना ताशा, बैंड अउ डीजे के शांतिपूर्ण ढंग ले करे गइस मां दुर्गा के विसर्जन। मौका आ गे हे घर बइठे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करा अउ छत्तीसगढ़ी जनऊला पहेली म भाग लेके घर लावा टीवी अउ स्मार्टफोन। अभी लेवत हन एक ठन छोटकन ब्रेक, फेर आप मन देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।